पीपल्स पार्टी तरफां मुस्लिम लीग नून जी वफाकी काबीना में शामिल न थियण जो ऐलान। वज़ीर आज़म लाइ मुस्लिम लीग नून जे उम्मीदवार खे वोट ॾियण जो फ़ैसिलो। मुस्लिम लीग हुकूमत में शामिल थियण जी दावत ॾिनी पर पीपी वफाकी काबीना जो हिसो बणजण में दिलचस्पी नथी रखे। ख़्वाहिश आहे त आसिफ अली ज़रदारी मुल्क जो सदर बणिजे। पीपी सरबराह बिलावल भुट्टो ज़रदारी जी CEC जे इजलास खां पोइ इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस। सदर सेनेट चेयरमैन ऐं स्पीकर लाइ उम्मीदवार बीहारण जो ऐलान। संदसि चवणु आहे त मुल्क सड़े पियो, बाहि विछाइण जी सलाहियत रुॻो आसिफ अली ज़रदारी वटि आहे। पीपल्स पार्टी वटि मर्कज़ में हुकूमत ठाहिण जेतिरो मैंडेट नाहे। पीपल्स पार्टी PDM-2 जहिड़ी हुकूमत जो हिसो न बणिजंदी। असांखे पाकिस्तान जो साथ ॾेई मुस्तहकम बणाइणो आहे। नवाज़ लीग पारां बिलावल भुट्टो ज़रदारी जी हिमायत जे ऐलान जी आजियान। नून लीग तर्जमान मरियम औरंगज़ेब जो चवणु आहे त पीपल्स पार्टी तरफ़ां नून लीग खे हुकूमत बणाइण जे सपोर्ट करणु सुठो सौण आहे। असां सलाह मशवरो करे बाज़ाब्ता ऐलान कंदासीं। पीपल्स पार्टी सियासी पार्टियुनि सां राब्ते लाइ 6 रुकनी कमेटी जोड़े छॾी। क़मर ज़मान कायरा, मुराद अली शाह, सनाउल्लाह ज़हरी, सईद गनी, नदीम असदुल चंद, शुजा ख़ान शामिल। पॉलिटिकल सेक्रेटरी जमील सुमरो कमेटी जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो। PTI वफ़ाक़ ऐं पंजाब में MWM सां इतिहाद जो ऐलान। तहरीक इंसाफ़ जमायत इस्लामी सां KP में हुकूमत ठाहींदी। अली अमीन गंडापुर ख़ैबर पख्तूनख्वा में वॾे वज़ीर जो उम्मीदवार हूंदो। जमायत इस्लामी जे तर्जमान जो चवणु आहे त PTI खे KP में हुकूमत ठाहिण लाइ को जवाब नाहे। GDA ग़लत बयानी करे पीर पगार खे इस्तेमाल कयो। चूंडुनि में मुख़ालिफ़ धुर जे उम्मीदवारनि खे 20% वोट बि न मिलिया आहिनि। पीर पगारे सां संदसि दोस्त मुख़लिस न आहिनि। खेसि मशवरो ॾींदसि त पंहिंजा दोस्त तब्दील करे। PP अॻवान मुराद अली शाह जो इस्लामाबाद में मीडिया सां ॻाल्हियूं। चयाईं साल अॻु MQM पाकिस्तान वटि 5 पोलिंग एजेंट बि न हुया। उहा चूंडुनि में क़ौमी असेंबली जूं 15 सीटूं खटे वई। इन ते हैरत आहे MQM जे कुझु अॻवाननि जेका ॿोली ॻाल्हाई उहा अणसूहंदड़ हुई। MQM खे पंहिंजो मिज़ाज तब्दील करणो पवंदो। नून लीग आज़ाद उम्मीदवारनि पारां अक्सरियत ॾेखारण जी सूरत में अपोज़िशन में विहण जो ऐलान करे छॾियो। शहबाज़ शरीफ़ चयो त इलेक्शन कमीशन ते धांधली ऐं लेवल प्लेइंग फील्ड जा इल्ज़ाम लॻाया विया। क़ौमी मुफ़ाद लाइ क़ुर्बानी ॾियणी पवंदी। PTI वारा अक्सरियत ॾेखारीनि त हू वॾे शौक़ सां अपोज़िशन में विहंदा। जेकॾहिं हुकूमत नथा ठाहे सघनि त ॿियूं जमायतूं गॾियल मुशावरत सां फ़ैसिलो कंदियूं। नई हुकूमत अचण खां अॻु पेट्रोलियम शयुनि जूं क़ीमतूं वधीक महांगियूं करण जूं तयारियूं। डीज़ल जी क़ीमत में ₹70 लाइट डीज़ल ₹2.82। गासलेट जे अघ में ₹1.07 फ़ी लीटर वाध जो इम्कान। पेट्रोल जो अघु बरक़रार रखण ते गोर वीचार। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच हैदराबाद पारां अॻूणो MNA इमरान ज़फ़र लगारी जी गिरफ़्तारी खां अॻु वारी उबूरी ज़मानत मंज़ूर। अदालत ₹30,000 जे मचलकनि एवज़ इमरान ज़फ़र लगारी जी 10 ॾींहनि जी उबूरी ज़मानत लाइ मंज़ूर करे वरिती। इमरान ज़फ़र लगारी वकील मार्फत सिंध हाई कोर्ट हैदराबाद बेंच में गिरफ़्तारी खां अॻु वारी ज़मानत लाइ दरख़्वास्त दाख़िल कराई। मेहर थाणे ते दाख़िल दहशतगर्दी केस में चूंडियल MNA इरफान लगारी, कंबर लगारी सूधो। ॿिया कारकुन गिरफ़्तार थियल। PSSC खैरपुर नाथन शाह तां कामयाब थियल PP उम्मीदवार अब्दुल अज़ीज़ जुणेजो लाॾाणो करे वियो। अब्दुल अज़ीज़ जुणेजो कैंसर जे मर्ज़ में मुब्तला हो। संदसि आबाणे ॻोठ खानपुर जुणेजो में अदा कई वई। सियासी समाजी ऐं शहरनि वॾे अंग में शिरकत कई। इंजीनियर अब्दुल अज़ीज़ जुणेजो PP जी टिकट तां 1-2 भेरा MPA रही चुको। सिटी भरिसां रुड़ीअ विघे मासूम ॿारो फोत। केतिराई ॿारा मुब्तला। ॻोठ उस्मान सोलंकी में रुड़ीअ विघे 4 महीननि जो फयाज़ सोलंकी फोत थी वियो। बदीन ऐं भर पासे में बदमनी ते ज़ाब्तो न आयो। ॻोठाणनि खां लखे रुपया फुर। हथियाबंदन लव कुमार मेघवाड़ खां हथियारनि जे ज़ोर ते 2 लख रुपया फुर करे विया।
लव कुमार मेघवाड़ क़ाइदाबाद कराची मां टैक्सी में लिफ्ट वठी बदीन तरफ़ रवानो थियो त कार में वेठल 3 अणसुञातल जाबदार बदीन वेझो खेसि पिस्टल ॾेखारे 2 लख रुपया रोक रक़म फुर करे फरार थी विया। हैदराबाद बल्दिया थाने जी हद कब्रिस्तान मां हिक ॼणे जो फाहो खाधल लाश रहवासियुनि जे इतलाह ते पुलिस लाश तहवील में वठी सिविल अस्पताल मुंतक़िल कयो। लाश जी सुञाणप मानसेरा वासी 31 वरहनि जे वाहिद लातोड़ थी। बोलारची जे वार्ड नंबर 3 में अफ़सोसनाक वाक़ियो। कमरे में गैस लीक थियण सबब घोट ऐं कुंवार फोत। घोट इमरान गुज्जर ऐं संदसि कुंवार सईदा साहब साजण सबब दमधणी हवाले कयो। सुभाणे घोट जो वलीमो रखियल हुयो। वाक़िए बाद शादी जी ख़ुशियूं मातम में तब्दील। पुलिस मूजिब गीज़र मां ख़ारिज थियल गैस कमरे में भरजण सबब वाक़ियो पेश आयो। ऐं इनक़लाबी ऐं मज़हमती शाइर फैज़ अहमद फैज़ जो अॼु 113 जनम ॾिहाड़ो मल्हायो पियो वञे। फैज़ अहमद फैज़ अदबी मैदान में अहिड़ो नालो आहे जंहिं जी शाइरी जी गूंज अक्सर मुल्कनि में ॿुधी वञे थी।